हमार सवाल पवन सिंह से भी है, खेसारी लाल यादव से भी है, रितेश पांडे से भी है, शिवानी सिंह से भी है कि इतना लोकप्रियता मिला था भोजपुरी से, तो भोजपुरी समाज के तनी निम्नो गाना दहल जाओ। तो वो गलत नहीं है। उनको कुछ लगा होगा खेसारी के अंदर, चाहे वो पवन भैया के अंदर, चाहे किसी भी आर्टिस्ट के अंदर, अगर लगा होगा उन्होंने रखा है तो वो बिल्कुल सही है। हम लोगों को उस पर काम करना चाहिए। रउआ लोगन के गाना में ये औरत के इस तरह के चित्रण काहे होता? लिपस्टिक, फराक, कमरिया, हम जानते नहीं, खाली भोजपुरी में नहीं है, हिंदियों में तरह के गाना बनल बा, बहुत खराब खराब गाना बनल बा, कोनो विशेष अंतर नहीं है। हम नहीं कहत कि खाली भोजपुरी सिनेमा में या गाना में होता, हिंदी सिनेमा में देखी बहुत किताब लिखल गई बा कि के तरह कैमरा डायरेक्टर के कहला पर हीरोइन के देह के आगा पीछे घूमेला और वह देखावेला। ऐसे होला क्या कि देखे वाला के दिमाग में औरत के वो खास छवि बनेला, वो सोचेला कि औरत की जरूरत खाली यही ला, लेकिन वहाँ हिंदी सिनेमा में पर बात होता, आलोचना होता, हीरोइन लोग भी अब कहता कि भाई हम ए तरह के हम नहीं करे के चाहत। बदलता बहुत नहीं के बदलल, लेकिन बदलल बा, बहुत हीरोइन लोग ए तरह के रोल से निकल गई बा। तो भोजपुरियों में भी बहस होखे के चाहिए, ए पर विचार होखो कि भोजपुरी मनोरंजन में लड़का लड़की के तरह देखावल जाता, चित्रण के तरह होता। मतलब केहू लफुआ है तो ओकरो महिमा मंडन होई, ऐसे तो समाज ढह जाए। एक लाइन सुनाइल दी कि लफुअन में लफड़ा करा देबू का, हाँ गोली या भाला चलवा देबू का। आगे के लाइन तो हमरा से बोलने निखे जात। भाई हालत खराब बा, समाज के आसपास तनी देखी, लड़का लोग यह कुली सुनी तो ओकर सिनेमा देख के, गीत सुन के टेस्ट बिगड़ जाई, लोफर हो जाई इंसान। जौन लोफर बा उ समझी कि वो हीरो हो गई बा। भोजपुरी गीत के ई पक्ष पर रउआ लोगन तनी विचार करी। भोजपुरी इलाका के हालत बहुत नीमन नहीं है। एगो ढंग के रहू कस्बा में, कॉलेज, गांव के आसपास नीमन कोनो कॉलेज नहीं है, खाली चलत तरसन। कॉलेज या स्कूल के जो बिल्डिंग बा पढ़ाई ला नहीं है, सरकारी योजना के प्रचार ला हो गई बा। नीमन पढ़ाई होखे के चाही, दीन दुनिया पर नजर रखी लोगी, आपन हालत तनी देखी। कितना क्षमता बा भोजपुरी समाज में, ओकरा भीतर से ऐसन गीत आवे के चाहिए कि हिंदी वाला भी नकल करे। रउआ लोगन तो बहुत शानदार लिख सकत नहीं सन, आई हो सकेला। हम तो डरा गई नहीं जब भोजपुरी गीत के व्यूज देखनी, लागल कि भोजपुरी समाज के यह टेस्ट हो जाई का, तो राजनीति में लुहेड़ा लोग नेता बन जाई। नीमन नेता तबे नु आई जब रउआ लोगों के सांस्कृतिक टेस्ट तनी नीमन होई। डीजे से पेट ना भरी, बबुआ लोग इनके समझा दी। मनोरंजन चाहिए, बात जरूरी, लेकिन सोची विचारी कि एकरा नाम पर रउआ लोगिन काका देखत नहीं।